जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के वीडियो में मैं गे रहेंव सब्जी मंडी, उहाँ ले लाए हवं खेड़हा, जेला काटत हावय पापा ह। साथ में दीदी भी लगे हावय। देख सकत ह कतका सुंदर कटाई चुनाई हो गे हे। एती किचन में मैं बनात हवं चेज भाजी। हमर छत्तीसगढ़ के सबसे बेस्ट भाजी म आथे चेज भाजी ह। कोन कोन ला पसंद हे, जरूर बतइहा संगवारी हो। एला चम्मच के सहायता से अच्छा से मिला लेथों मैं ह। एला अच्छा से एला पका लेना हे। फिर भाजी ला भूंज बघारे बर मैं ले हवं लहसुन, हरा मिर्च, लाल मिर्च सूखा वाला अउ प्याज ला अच्छा से पका लेना हे। भाजी ल डाले के बाद अच्छा से पका लेना हे, बन के रेडी हे।